जोहार छत्तीसगढ़। आप जोन वीडियो देखत हव, ये हरे आरंग तहसील के, आरंग विधानसभा के मामला हे। जेन किसान के मुद्दा आए रहिस हे, एक रानी सागर के किसान हे, एक कोटनी किसान हे, जेकर करोड़ों के भुइयां ला कुछ पैसा दे के एमन रजिस्ट्री करवा ली, नामांतरण करा लीस, अउ ये मन 6 महीना से दर दर के ठोकर खात रहिस, न्याय नहीं मिल पाइस हे। लेकिन आज ये संगठन में आवेदन लगाइस, संगठन ह किसान मजदूर बर तुरंत मैदान में उतरिस हे अउ एकर मन बर तुरंत उप पंजीयक ऑफिस, एसडीएम ऑफिस अउ थाना जाके थाना वाला मन ला सब ला सूचना दे गिस हे कि ये जेन फर्जीवाड़ा करे हे, ओकर ऊपर कार्रवाई होना चाहिए अउ किसान मजदूर के भुइयां वापस होना चाहिए। अउ एमा संलिप्त हे प्रकाश मेघानी, निर्भय कुमार जैन, रवि केसरवानी, नैना अग्रवाल, जेन बाहर के व्यक्ति मन हे, ठग जग करके एकर जमीन भुइयां लगा ले हे। कुछ कौड़ी के भाव में एमन ला पैसा दे के करोड़ रुपया गबन कर दे गे हे अउ फिराक में हे दूसर लोगन मन ला बेचे के। लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार पार्टी ऐसे होवन नहीं दे, मैदान में उतर चुके हे। किसान के सम्मान में छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी मैदान में, अउ ओमन ला सबक सिखाए जाही, एकर जमीन ला वापस कराए जाही। अगर जमीन वापसी नहीं होही, त एकर बर उग्र आंदोलन करे जाही, जेकर संपूर्ण जवाबदारी शासन अउ प्रशासन की रिही। अउ लोगन मन जागय, अपन सजग रहय, अपन अधिकार के प्रति, अपन भुइयां ला बचाए, बाहरी लोगन मन ला कुछ पैसा के लालच में झन बेचय, काबर कि अइसन जेन घटना होय, एमन भुगतत हे अउ कई झन अउ भुगतत होही, अउ आने वाला भविष्य में कोनो ल भुगते लागय, एकर बर सजग हो जाए अउ ये संगठन से जुड़य अउ संगठन में रहय, जेकर से ओकर आने वाला समस्या झन आवय, ओकर समस्या के समाधान होवय। तो लोगन मन से कहना चाहत हव, ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, काबर लोगन तक यह सच्चाई पहुंच पावय कि कौन प्रकार से किसान मजदूर मन के साथ धोखाधड़ी करे जाथे, जालसाजी में फंसाए जाथे। आज ये किसान मन ह न खा सकत हे, न पी सकत हे, उगल सकत हे। आज चित देख के चुतिया कहे वाला काम हो चुके हे। तो आप मन जागव। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। अउ एसडीएम कार्यालय, तहसीलदार, थाना प्रभारी ला, अभी रजिस्ट्रार ऑफिस, सबो जगह हमन अभी आवेदन दे हन। आगे अभी कलेक्टर के पास भी जाबो काली, अउ सब ला आवेदन दे के एला सूचना देवत हन। आगे एकर पूरा जमीन ला वापस देवाए बर छत्तीसगढ़ क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी पूरा मदद करबो, अउ एकर पूरा जमीन ला वापस करा के रहिबो। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ संगठन, जोहार छत्तीसगढ़ संगठन में आवेदन लगाए हन हमन ह, किसान मन ह। अब जमीन वापस हो जाए ऐसे कहिके कोशिश करत हन। अउ धोखाधड़ी करे हे। जमीन ला काहे वो रजिस्ट्री ला नहीं रजिस्ट्री कराए हे, तो धोखाधड़ी से रजिस्ट्री कराए हे। एक नंबर लिख। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम अजय कुमार वर्मा, मैं जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना रायपुर ग्रामीण। दू झन किसान भाई हे, हमर मन के बीच में खड़े हे। ये दोनों झन के जमीन ह 6 करोड़ 54 लाख के हेवय, एक झन ला 25 लाख। ओकर बाद 6 करोड़ 54 लाख में जो बचे पैसा हेवय, तेकर फर्जी चेक दे के अपन नाम में नामांतरण करवा डरे हेवय। एकर लिए हमन एसडीएम, तहसीलदार, रजिस्ट्रार सब ला आवेदन दे हन। एकर काम ह रुके करके कल हमन ह कलेक्टर सर कर भी जाबो। एकर काम रुके कर उनका जमीन ला वापस मिले, नहीं तो फिर ये संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी उग्र आंदोलन करही भविष्य में। जोहार छत्तीसगढ़। जोहार। धोखाधड़ी दे के ला हे, रजिस्ट्री करे हे रात के 8 बजे 21 मार्च के रविवार के दिन। तो फर्जी चेक दे हे, 5 लाख भर दे हे, बाकी चेक दे हे 48-48 लाख के चार ठो, एक ठो 37 लाख के, अउ 14 लाख के एक ठो, 5 लाख आरटीजीएस करे हे, तो वो ह पैसा मन नहीं मिल पावत हे, ओकर सेती ये संगठन वाला मन ला मैं ह आवेदन दे हव। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मैं योगेश साहू, जिला अध्यक्ष रायपुर ग्रामीण जोहार छत्तीसगढ़ पार्टी से। आज हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ बहुत ही फर्जीवाड़ा करत हे अउ जमीन के मामला आप सुने हो, एकर मन के साथ बहुत ही फर्जी होय हे। 5 लाख, 25 लाख दे के करोड़ों के जमीन ला हड़पे हे। लेकिन आज कहना चाहत हन कि हमर जौन संगठन हे, छत्तीसगढ़िया भाई मन ला न्याय देवाही, सियान मन ला न्याय देवाही, अउ जेन भुइयां हे, वो भुइयां ला वापस कराए जाही। अब छत्तीसगढ़िया मन जाग गे, छत्तीसगढ़िया मन अपन भुइयां ला गावन नहीं दे। बाहर के लोगन मन जे छीने के प्रयास करत हे, ओमन ला सबक सिखाए जाही, ओकर मन के धनिया बोए जाही। ये वीडियो के माध्यम से कहना चाहत हूँ, संदेश देना चाहत हूँ छत्तीसगढ़िया भाई मन ला, जागव, अपन जमीन ला, भुइयां ला दूसर परदेसिया मन ला मत देवा। आज ठग खुसारी करत हे, ठग देख करत हे, अउ आज हमन ला चित देख चुतिया कहाए वाला काम करत हे। तो आप मन जागरूक होवा अउ ये किसान मन ला न्याय देवाबो, अपन तेवर में बूता करबो अउ एकर मन के न्याय मिलही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।